मांग बतावा। अरे कौन चीज आपन मांग बताई? तोहरे ऐसा नेता लोगन के कितना लोग गईना कितना लोग गईना, एको मांग पूरा ना भई। कैसन मांगे भौजी? तू बतावा कवन मांग बतावा। ठीक बा तो ला बतावत ही सुना। गली गली घूमे नेता उठवे के खातिर, देशवा के बेच दी है बड़ा हमें सातिर। सुनत हवा? देशवा के बेच दी है बड़ा हमें सातिर। गली गली घूमे नेता उठवे के खातिर। अरे भौजी हम एमे उम्मे का नेता ना आइला। सुना हमार बात बतावत हिला। होई नहीं नेता केहू जैसन अखिलेश के। चीनी मिल खोली सब बाहर ले कलेश के, समझलू? चीनी मिल खोली सब बाहर ले कलेश के। होई नहीं नेता केहू जैसन अखिलेश के। अच्छा, जब चुनाव का बेरा आई जाला लोग राती राती का हाथ जोड़ के वोट मांगेला, आ जीतला के बाद केहू पूछबो ना करेला। नाही ये भौजी हम उम्मे का ना आइला। एक बेर वोट दे के देखा न, इतना विकास करब कि फिर देखी हा, फिर दोहरा के झूठ बोले का मौका ना मिली तो है। हाँ तो सुना, गावे गावे घूमे जैसे लागता चोर हो। यूपी पर विपद पड़ल घन घोर हो। तोहरे ऐसा नेता ना आज यूपी का विकास कैले रहल होता ते इतना दिक्कत ना रहल हो। अरे ई कुल विकास ना बाप। पीजीआई बनल, कलेक्ट्रेट भवन बनल, रोडवेज बनल, आ चीनी मिल तो तू देखता बाड़ू न। गावे गावे घूमे जैसे लागता चोर हो। अच्छा, यूपी पे विपद पड़ल घन घोर हो। सुनत हवा ना? करेला विभाजित बहकाई के जाति। हाँ हाँ करेला विभाजित बहकाई के जाति। गली गली घूमे नेता उठवे के खातिर। अच्छा एक बात बतावा, का हो बोला। हाउ जौन बीबीएमवा से ओटवा चोरी हो जाला वो सही बात है का? अरे वो बीबीएम ना होला, ईवीएम होला। अरे उह चाहे बीबीएम होखे चाहे एवीएम होखे, वो तो मशीन न होला हो, तो कैसे चोरी हो जाला ई बतावा। अरे एक बात जानत हूँ, वो बनौले के है, वो मोदी जी के राज में बनल ईवीएम है। अब की उहो हट जाए। सुना, ईवीएम ना रही भौजिया सो के चुनौआ। सुनत हूँ, होला घोटाला बत जाने लगौआ। तब हमनी के विकास देखिया ये भौजी, तब विकास देखिया। ईवीएम ना रही भौजिया सो के चुनौआ। होला